नाज़रीन इन वक्त असां मौजूद आहियूं बुलड़ी शाह करीम जे खोरवा रोड ते जेको मेन खोरवा रोड आहे जेको केतिरे ॻोठनि शहरनि ऐं इलाइक़नि खे पंहिंजे शहर सां मिलाए थो जिनजो ज़रियो इहो हिकिड़ो मेन रोड आहे जंहिंजी हीअ हालत एतिरे क़दुरु ख़राबु आहे जेको तव्हां ॾिसी सघो था टुटो फुटो पियो आहे जिन जे बारे में अचो त हिते जे ॻोठाणनि ऐं रस्ते विंदड़नि ऐं गाॾी वारनि खां पुछूं त हिननि जो छा चवणु आहे। रक्शे वज़न हले ई कोन थो, अहिड़ी हालत आहे हिन में कीअं रक्शो असीं हलायूं। हालत ॾिसो रक्शे छा आहे, वज़न हले ई कोन थो रक्शो टुपुन। सरकार खे खपे रोड नूं ठाराए ॾे, असां रक्शा हिननि ते हलनि ई कोन था, कीअं रक्शा हलायूं हिते, हेॾे वज़न सां रक्शो हले ई कोन थो। हिन रोड जी अहिड़ी हालत आहे, हिन रोड तां असीं अचूं पिया तक़रीबन 20 किलोमीटर थी पंधु करें, रोड जी हालत ई आहे, तव्हां ॾिसी सघो था रोड। मां हिननि खे अर्ज़ु था कयूं त महिरबानी कयो खुदा हीअ रोड ठाराए ॾियो असां ग़रीबनि खे। अच्छा हीअ मेन रोड आहे जेको ईअं पियो आहे, लिंक रोड आहिनि जेके मथे पासां रोड जे हेठे पासां रोड लिंक रोड ठही विया आहिनि, मेन रोड कोन ठहिया आहिनि। त असां साईं जिन खे अपील कंदासीं त महिरबानी कयो त मेन रोड ठारायो वञे जीअं त ग़रीब आवाम बची सघे हिननि खॾनि खां हिननि पथरनि खां। बरसाति थिए थी पोइ त हली कोन था सघूं माशाल्लाह, पोइ अलमंज़र वाला साॻी हिते माना हूंदा आहिनि निज़ारा, उहे ॾिसण खां तव्हांखे मिलंदा। खोरवा रोड टू खोरवा, बुलड़ी शाह करीम टू खोरवा। अॼु का हलनि जी पोज़ीशन में कान्हे, टायरनि जी पोज़ीशन ॾिसो। लिंक रोड जेके आहिनि उहे माण्हुनि जा ठहिया पिया आहिनि। हिते जेके पीपल्स पार्टी जा वर्कर आहिनि स्पेशली उन्हनि जे हिकिड़े हिकिड़े घर ते रोड वञे थो पियो। मेन रोड आहे जेको हितां गोलारची वञी सघो था, कड़ियो, बठोरो, खोरवा चौक, अलाए केतिरनि जो मतिलबु ॻढ़ आहे, मेन रोड आहे तमामु। ऐं हुनजी हालत ॾिसो छा पोज़ीशन आहे। अगरि का हिते अहिड़ा किसा थिया आहिनि जेके घर में बीमारी वारा माण्हू उतां लाश खणियो था अचनि, मरीज़ खे घस में मरियो थो वञे। काफ़ी औरतुनि जूं डिलीवरियूं थियूं आहिनि रोड ते, एॾी हालत पोज़ीशन थी वई आहे। ऐं असांजी इहा गुज़ारिश आहे, हिकु ज़ुल्म आहे त असांखे जेको रोड ठाराए ॾियो। कहिड़ो जेको आहे असां वोट ॾिना पीपल्स पार्टी जा वर्कर आहियूं असां। ही रोड जेको बुलड़ी शाह करीम खां स्टार्ट थिए थो खोरवा ताईं, खोरवा खां गोलारची, बदीन ऐं पंहिंजो तक़रीबन अहिड़ा इलाही शहर आहिनि जिन्हनि खे रोड मिलाए थो। हिते चूंडियल नुमाइंदा हर 5 सालनि खां पोइ ईंदा आहिनि, हिन रोड तां गुज़र थींदो आहे इलेक्शन जे दौरान, ऐं हर साल वचन करे वेंदा आहिनि त हिन साल असां रोड ठाराए ॾींदासीं। पर उन्हनि खे बार बार हिते जे माण्हुनि असां एहतजाज कया आहिनि। हिन रोड ते तक़रीबन सोशल मीडिया ते स्टोरियूं हलियूं आहिनि त भाउ हिन रोड जी जेको सो मरमत कराई वञे ऐं नओं मंज़ूर करायो वञे, पर अञा ताईं हिन ते को बि अमल कोन्हे थियो। हिन रोड ते अहिड़ा जेके वाक़िया थींदा आहिनि, जेके डिलीवरी जे दौरान माण्हू जेके ॿार ॼणियूं छॾीनि औरतूं, ऐं अहिड़ा मरीज़ आहिनि जेके तड़पी तड़पी हिन ते वेंदे ते वफ़ात करे वेंदा आहिनि। असां अहिड़ा अमलदारनि ज़िले इंतिज़ामिया तोड़े MN MP खे गुज़ारिश था करियूं त ख़ुदारा तव्हां हिते तक जी आवाम खे ॿियो कुझु नथा ॾेई सघो त ही रोड असांखे ठाराए। टीम सां गॾु अली ॾिनो रिंद, पाक डिजिटल मीडिया न्यूज़, बुलड़ी शाह करीम।